पापा आपन छपरा कुछ साल में बदल जाएगा। नेता लोग तो कह रहल बा, अब देखो का होला। नेता लोग का कह रहल बा? का कह रहल बा सुनो। नेता लोग कह रहल बा कि छपरा से पटना खातिर 10 जोड़ी ट्रेन चल जाई। छपरा से पटना खातिर 10 जोड़ी ट्रेन चल जाई आ कल कारखाना आ चीनी मिल फेर से खुल जाई। कल कारखाना आ चीनी मिल फेर से खुल जाई। आ सुनत सुनत त हम बच्चा से सयान हो गईनी। सुनत सुनत त हम बच्चा से सयान हो गईनी। हाँ, नेता लोग कह रहल बा कि अपन छपरा कुछ साल में बदल जाई। कुछ साल में बदल जाई आ शहर के छाती पर डबल डेकर पुल चढ़ जाई। है शहर के छाती पर डबल डेकर पुल चढ़ जाई आ एनएच आ एसएच के है एनएच आ एसएच के गड्ढा सगरो भर जाई। सगरो भर जाई आ बेरोजगार के रोजगार मिली। बेरोजगार के रोजगार मिली आ है जेपीयू में पढ़े वाला लइकन सन के कैरियर सवर जाई। कैरियर संवर जाई आ नेता लोग कह रहल बा कि कुछ साल में अपन छपरा बदल जाई। कुछ साल में अपन छपरा बदल जाई। आ सोनपुर मेला के पुरान पहचान, सोनपुर मेला के पुरान पहचान लौट आई आ देश विदेश के लोग यहाँ पर्यटक स्थल तक घूमे आई। पर्यटक स्थल तक घूमे आई। आई आमी सिलौड़ी गढ़देवी आ ढोंढ स्थान। आमी सिलौड़ी गढ़देवी आ ढोंढ स्थान टूरिस्ट स्पॉट कहाई आ गोदना चिरांद दहियावा सिताब दियरा आ माझी नया इतिहास बनाई। नया इतिहास बनाई आ है पेड़ा बर्फी जलेबी एटम बमा खुरचन के है पेड़ा बर्फी जलेबी एटम बमा खुरचन के विदेश ले डिमांड हो जाई। विदेश ले डिमांड हो जाई आ लिट्टी चोखा सतुआ भूजा के कएगो ब्रांड हो जाई। कएगो ब्रांड हो जाई। है खनुआ नाला। खनुआ नाला लगे वाटर ट्रीटमेंट प्लांट लग जाई। अपना खनुआ नाला लगे वाटर ट्रीटमेंट प्लांट लग जाई आ अफसर लोग के ईमान जाग जाई। अफसर लोग के ईमान जाग जाई आ जगह जगह वेंडिंग जोन, जगह जगह वेंडिंग जोन आ पार्किंग स्टैंड बन जाई आ जाम से हमेशा खातिर छुटकारा मिल जाई। जाम से हमेशा खातिर छुटकारा मिल जाई आ माफिया दबंग आ क्रिमिनल के राज, माफिया दबंग आ क्रिमिनल के राज खत्म हो जाई आ लूट हत्या अपहरण दुष्कर्म के संख्या एकदम घट जाई। ई सब के संख्या एकदम घट जाई आ घर घर के झगड़ा, घर घर के झगड़ा थाना पुलिस लगे ना जाई। घर घर के झगड़ा थाना पुलिस लगे ना जाई आ जमीन जायदाद के विवाद आपसे में सट जाई। जमीन जायदाद के विवाद आपसे में सलट जाई आ कलयुग में हर जगह राम राज आ जाई। है कलयुग में हर जगह राम राज आ जाई। ई सुनत सुनत त हम बच्चा से सयान हो गईनी। ई सुनत सुनत त हम बच्चा से सयान हो गईनी आ नेता लोग कह रहल बा कि कुछ साल में अपन छपरा बदल जाई। कुछ साल में अपन छपरा बदल जाई। अब देखो का होता।